हो ई खाना तू काहे खाता हैं? भूख लगल भूख लगल त आंख नहीं के आंख बहिर हो गइल बा, आंख ना हो गइल बा। और रसोई घर में बसिया खाना बचल बा ऊ के खाई? खाना खराब हो गइल बा। खाना खराब हो गइल बा? इतना तारा खाना खराब लागता? रात के 9 बजे के खाना तारा एबरा खराब लागता है? कितना शौक से हम पूरी सब्जी बना के रख ले रनिया अपना मर्द के खियाए खाती, आ तू एकरा के झूठ खिया देला। अब ऊ का खइयन तार का पारवा खइयन का? बोला आंख साफ आना हो गइल बा, बसिया खाना रखल ला उ तारा ने के खाए के इतना जल्दी खराब हो जाता वे? 8 घंटा में खाना खराब हो गइल। आ कमाई बना त खइबा कहां से? टटका खाना, गरम खाना बिना कमाइले ना मिलेला, मेहनत करेगा पड़ेला। तार भैया दिन रात मेहनत करेला, नहीं से करे खातिर गरम हम खाना बना के खियावेनी कि जे ना खाई ना से उ कमाई कहां से? एक हमर मर्द कमाई आला 77 जना खाए आला, आ ऊपर से तारा गरम के खाना निमन लगेला, बसिया खाना तार बाबू खाइए। सब दिमाग खराब कर देले बड़ा। अगर तारा निमन और गरम खाना खाए के बनो तो खातिर जाके मेहनत करा, बाहर जाके कमा कहीं नौकरी ढूंढा, समझ लो। बाप रे, हे इतना ताना सुनला के बाद अगर दोसर कोनो मर्दाना रहित नु त कहीं जाके डूब के मर जाइत। लेकिन ई ऐसन थुथुर इंसान बा जेकरा के ताना पता ना इतना बोली सुनेनी फिर भी पता ना कि नहीं बर्दाश्त करेला, ना कोनो कदम ना उठावेला, जाके मरबो ना करेला। त इतना कमाए खातिर एकरा के ताना मारेनी। दोसर मर्द रहित नु त शान से मरी त जाके कोनो नौकरी ढूंढ लेत, लेकिन एकरा लाज शरम कहां? पता ना भाभी काहे ने खाई हमर साथ खिसियाई रहत है। जब भी कोनो काम करिले हम त हमरा से खिसियाइले रहेली। चुनाव ऑफिस जाके लेट होता। अरे भाई हमार काहे मुंह लटा के बैठा बड़ी है? का भइल बा तू? भैया एग्जाम नजदीक आ गइल बा, किताब कुछ खरीदे कर। तो का तुम माने का कहे के चाहत रे? खुल के कह ना, त मुंह काहे लट पहिले बड़े? तने हंस पहिले मुंह पर तने लाइट लिया। भैया में 1000 रुपया काम रहता है एग्जाम में। अरे भाई ते हमर भाई नु हसिया गजब कहते धर 1000 नहीं 2000 धर 1000 रे खा पी लिए, 1000 कॉपी किताब किन के बढ़िया से पढ़ाई करा, ठीक बा? हम के जाए ऑफिस जाके लेट होता का? ठीक बा, घर के तने ख्याल रखे भौजाई जाई के, ठीक बा? हम जाते। हो पैसा ले ला भैया से किताब किने करला। किताब पैसा निकालो तो पहले कितना तो पैसा ले ले बड़ो। आ किताब बार तहार किताबें किनत रहता, हर एक साल तहार किताबें किनत रहता, पढ़े के लिखे के पढ़ाइले ना किताबें तहार किनत रहता हैं? खाली किताब के बहाना से या पढ़ाई के बहाना से पैसा ले के लफोई करता रहो। आ ले ला के बाद कुछ खाए खातिर घरे के खाना तेरे निमन नहीं लागत, जीव तो बहुत ही गल बा, यही से निमन ना लागत होई। किताब किने के बहाने पैसा देखो ना झिट लेलन, एकदम भाई के बोका बना के पैसा झिटत रहेला। तोरा खानी निकामा भाई हम देखबे ना कोई नहीं, जन अपने चैन से खाए हमारे भतार के बेचैन के रोटी खातावे आ कमातावे, हमरा के नहीं देता भैया कह के सारा पैसा सोट लेता ही निकामा कहीं के। हेलो, हाँ ठीक बा।
ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बा हो जाई ठीक बा सुंदर हो कहो सुना अभी कब से चिल्लाता नहीं कान नहीं के कान बाहर हो गइल बगा बाहर का मुस्कान खबर दे बाबा मत बात करो तनी कस के बाबा अरे ई का खसला अरे? हमरा के छुआता बा तोरा हिम्मत कैसे भइल हमरा के छुए के तोरा त हमरा ई उम्मीद ना लगत अभी का करत रहले हो बताओ बताओ देख ली हम कहनी नु कि कोनो काम के नहीं के एकरा में कोनो लू डांग नहीं के देख ली रोना रहन तो कौन अरे करना जो करे रे, लाई हमरा तू कैसा निकल गेले तोरा के हम का बुझनी ते का निकल गइले साफा ते मौ निकाली एकरा घर से ई कोनो काम लायक नहीं के अरे भैया- एकदम लफुआ लफान का होई इनका स्वर में भैया इनका हम भैया इनका माथा दबाओ तो नहीं चल भाग यहाँ से निकल निकल तो मार के ला तोरा के मार निकाली घर में से निकाल भाग यहाँ से भाग तेरा का बुझले नहीं का निकल गए तू ठीक कहत रहलू एकदम ही नलायक निकल गए अब हम का करी हम ऑफिस हम ना जाए हमरा के एक बार ना बार-बार समझावत रहनी कि उ एकदम गलत कहू कोनो काम खातिर नहीं के कोनो काम लायक नहीं के ठीक बा खाली बैठ के खात रहल हमरा पर हमेशा बुरा नजर ओकर डालत रहत रहल हमरा पर हमरे भाई हो के ऐसे कर दी हमरा ई उम्मीद ना रखो करे से आज चल ठीक बा जल बहुत बढ़िया बा भाग साला भाग निकल चल घर से साला नालायक कहाँ के तो निकल लोगी मत घर में सुनाते अब देखिए मत घर के सुनाते ठीक बा खीर से कम करी आ सूती हम खाना पानी लेके आवे जा का करी हमरे भाई को ऐसा कर दी हमरा ठीक जीव बा में ना ओकरा के निकलवा देनी कोनो उपाय से तो ये चाहते रहनी कि निकल जाओ घर से सीधा ऐसा भौजाई पर रावण बन कर रख रही बाप रे बाप अब के हमरा मन के सुकून मिलल शांति मिलल कि घर से निकल गइल त ठीक किन करे के उपाय लगनी सब हमर एकरा माने मन बेचैन हो गरल बाप रे हमर मरद कमात रहल भैया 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 कह के सारा पैसा चटिया लेत रहल ऐसे तो इनका उपाय क के इनका घर से निकलवा देनी चलो अब तो कम से कम चैन से रहे आ थरिया के थरिया खातो रहल ऊपर से एकरा बसिए खाना पसंदे ना रहल एकदम गरमे खाना खाए जौन हम गरम गरम खाना अपना भतार खातिर बनावत रहनी ह का जाने बिलाई खानी एने ओने बैठ के देखत रहत रहल का कि गरम के खाना टुकते उठा के जुठिया देत रहल ठीक भाई बहुत बढ़िया दिमाग लगा के घर से बाहर निकल हमरा के जानते नहीं हमरा के चिंते नहीं खत्म